बोलत रहे, हमनी के नतुन साल आई गलाक, नतुन बछर आई गलाक, खेती के टाइम I गलाक, एखन पानी गिराए बिल्कुल विनती प्रार्थना कर कुल हमार काम काज मन के शुरू करत रहे और ओहे परब के आज से शुरू करत रहे। जे तो ईटा हमनी के प्रजा समाज से हेराई जात रहे, लुकाई जात रहे, आज जे समाज मान, जे व्यक्ति मान के शुरू कर रहा है और के जगह के कोशिश करे मन लगने, एक जोरदार तालियां मारा प्यारे प्यारे भाई। तो प्रजा समाज के भाषा गाना इतना बढ़िया है, नाच गाना मन इतना बढ़िया माना है, इटा सब हेराई जाता है। आज हमने जाई को उठली उटा सबसे डांगर बात लगे, हमने दूसरा का करा तो के देखे नहीं लगे, पहले नीचे का करे लगे के सोचा। आज जे टाइम है कल तक नहीं पारबो, खाली सोचले नहीं हुई। Now you have to think and do. एखने सोच और एखने करे लगी, एहटा लगे टाइम। आज day by day हमार देश के खत्म करे कर बहुत बड़ो यंत्र चलाते, day by day दिन रात हमार जात के माटी के बाड़ी के लूटे के कितना पूरी को चलाते हिसाब रखे। आज भी भारत के संविधान में सफा लिखा है इक्वल राइट, सब कोई समान अधिकार पाबा बोलकर खाली लिखा है, लेकिन हमने पाही नो पाही। आज যদি इक्वल राइट समान अधिकार होता फले आज हमने के एसटी कर लिस्ट से काहे निकला देख लगी। आज हमने मान हमने सब कोई शेड्यूल ट्राइब लगी according to 1950 schedule act Huliya 1 के दारिये से हमें ट्राइबल लगी और वो ट्राइबल के काले डी शेड्यूल कर लाए की कर ला। आज भी हमार जाइत हमें घूम नहीं पाती। आज भी हमार ढेर एमएलए एमपी है एहे सुनीतपुर में, आज सुनीतपुर में दूसरा जाइत माटी के म्यादी पट्टा पाथे और हमार आदिवासी मन के नाय देवा थे, तो गद्दार करा थे कि नहीं बोला, तो गद्दार करा थे कि नहीं सरकार। और आज एहे का जंगल माटी में कायल माटी के पट्टा देला गोम पाथा काका जाइत मन माटी पट्टा बिला लाए और हमार जाइत उतना चुक चुक से एक सुनीतपुर में आए आज माटी के पट्टा नहीं देता है। तार माने हमने के माटी के लूटपाट कर कर फॉर्मूला करा था कि नहीं, हमें सोचे कि भाई दो होते कि नहीं, आज हमारे माटी के लूटपाट कर कर फॉर्मूला बना था। से कर होशियार रहा प्यारे भाई भाई मान। आज हमने सरकार के वार्निंग देবই, আজ বে মিডিয়া মে মই বলবো মাটির পাট্টায় যদি দিব আছে সকলকক দিও না, কিয় এটা জাতিক দিব আর এটা জাতিক নি দিব, কোনটো অধ্যাত নি দিব, কোনটো যুক্তিত আমাক মাটির পাট্টা আমি নাপাম আমাক বুঝাই দে। আমি যদি মাটির পাট্টাই নাপাম কোনটো কাৰণত নাপাম আমাক বুঝাই দিব লাগিব। আর সেইবিলাক মানুহ পায় আমি কিয় নাপাম, আমিও ভারতীয় নাগরিক। আপনি কি ক'ব খোজে আমাক, আমার তাত record report whatever you say আছে আৰু এই ৰিপৰ্ট হিষ্ট্ৰী বিলাক আপোনালোকে ডাইভাৰ্ট কৰি পেলাই ইফালে ইফালে কৰিব খোজে। চেলাই প্যাৰে ভাইৰ বাহিৰ মান এহেদিন কাই দেখ খোজব, ঢেৰ আদমি মান বলে খোজে না, ঢেৰ বুৰঞ্জীবিদ মান বলে খোজে না যে এই অসমত আহা ওৰাং মুণ্ডা চান্তাল খাড়িয়া ভূমিজ প্ৰজাবিলাক ব্ৰিটিছে আনিছে বলকুন বলে খোজেন, लेकिन इके মই নাই মানো। ब्रिटिश कितना धन के आई नहीं कोनो रिकॉर्ड देखा है एको दिन आज तक, काय लाख काय हजार आदमी आए रहे कोटा रिकॉर्ड है और कहां इनको रखलाय, कौन बगान में रखला, कितना जन मोरलाय, कितना जन जन्म होलाय, कोनो रिकॉर्ड रखे। दुई एक जन आदमी के बगान में काम करे के लाई अनलाक ब्रिटिश बिल्कुल टोटल आसाम के आदिवासी के ब्रिटिश आइने কাইছে কি আমি কিয় নাই মানবো, পারলে তো আমি করে এগেইনস্ট মে কেস भी देबो কাকাল হই না নাই হই না নাই। हमने आसाम में आगे से आही और रहबोय, এটা ऑलरेडी हिस्ट्री कहेला। आज भी कहेल डिमा हासाओ में 5000 पूर्ण अस्त्र मुंडा मन के रहे, तो मुंडा के लगे आदिवासी को लगे। आज 5000 पूर्ण अस्त्र যদি হুয়া से पायल হলে নিশ্চয় आसाम में बहुत आगे।